अस्सलाम वालेकुम। चोरीअ जी सज़ा। प्यारा ॿारो, अहमद नाले हिकु छोकिरो हूंदो हो। हीउ पंहिंजे माइटनि जो दादलो हूंदो हो। घर वारा हिन सां बेहद घणो प्यार कंदा हुआ, जंहिं करे हिन जी बुराइयुनि खे उहे ढकींदा हुआ। इन जो नतीजो इहो निकितो त हीउ ॾींहं ब ॾींहुं ख़राबु थींदो वियो। पर माइट लाॾ कोॾ सबबु हिन ते को बि तवजह न ॾींदा हुआ। उहे न ॾिसंदा हुआ त असांजो पुटु ख़राबु थी रहियो आहे। जेकॾहिं हिन जी केरु दाह ॾींदो हो त उनखे ई दरगुज़र करे छॾींदा हुआ। दाह ॾियण वारे ते कावड़ कंदा हुआ। हिन में हाणे चोरी करण जी आदत पइजी वई हुई। हीउ जेकॾहिं कंहिं दुकान ते वेंदो हो, उते का न का शइ लिकाए छॾींदो हो। जेकॾहिं झलिजी वियो त दुकान वारो हिन खे दड़का ॾींदो हो, पर जेकॾहिं ख़बर न पई त उहा शइ खणी हलियो वेंदो हो। स्कूल में बि हिन जी आदत हूंदी हुई। ॿारनि जे थेले मां का न का शइ खणी लिकाए छॾींदो हो, जंहिंजी शागिर्द दाह उस्ताद खे ॾींदा हुआ। काफ़ी दफ़ा हिन जे थेले मां उहे चोरायल शयूं बि मिलियूं हुयूं। उस्ताद हिन खे दड़का ॾींदो हो, प्यार सां सम्झाईंदो हो, पर हिन ते उन जो को बि असरु न थींदो हो। उस्ताद हिन जे वालिदीन खे बि दाह ॾिनी, पर उन्हनि हिन तरफ़ को बि तवजह न ॾिनो। हाणे हिन ॿाहिरि जी चोरी करण खां पोइ पंहिंजे घर में चोरी करणु शुरू कई हुई। घर वारनि जा पैसा खणी वेंदो हो। जेकॾहिं का शइ हथु लॻी त उहा बि खणी वेंदो हो। माइटनि खे ख़बर पई, पर उहे रुगो मामूली दड़का ॾेई वरी माठि थी वेंदा हुआ। उहो उन करे जो पीउ दड़का ॾींदो हो त माउ पासो खणंदी हुई। जेकॾहिं माउ दड़का ॾींदी हुई त पीउ पासो खणंदो हो, जंहिंजो नतीजो इहो निकितो त हीउ लापरवाह थी वियो। कंहिं बि ॻाल्हि खे न ॿुधंदो हो। माइटनि इहो न सोचियो त अॼु ही नंढो आहे, सुभाणे वॾो थींदो। उहा हिन जी ख़राबु आदत आहे, उहा हिन मां कढणु घुरिजे। माइट बसि हिन जी ॻाल्हि खे नज़रअंदाज़ कंदा। हिकु ॾींहुं अहिड़ो आयो जो ही घर में ॿुधाइण खां सवाइ ॿाहिरि बाग़नि ते घुमणु निकिरी वियो। हिन हिकु बाग़ में ॾिठो त उते केरु बि कोन हो, पर मालीअ जी साइकिल बीठी हुई। हिन आहिस्ते आहिस्ते चौतरफ़ ॾिठो त माली किथे मूंखे ॾिसी न वठे। जॾहिं हिन खे पक थी त मूंखे माली न पियो ॾिसे त हिन उहा साइकिल खईं। लिकी लिकी बाग़ मां ॿाहिरि रोड ते आयो। हिन इरादो कयो त उहा साइकिल कंहिंखां विकिणी उन मां पैसा कमाया। हीउ रोड ते साइकिल खणी तेज़ हलाइणु लॻो, जीअं जल्दी परे निकिरी वञे। जीअं ई साइकिल खे तेज़ हलाईंदो वियो त साम्हूं ईंदड़ गाॾी खे ॾिसी वाइड़ो थी वियो। साइकिल हिन जे कंट्रोल खां निकिरी वई। हीउ वञी हिकु खॾे में किरियो, जंहिं करे हीउ सख़्तु ज़ख़्मी थी पियो ऐं बेहोश थी वियो। जॾहिं उहा किरण जी ख़बर हिन जे माइटनि खे पई त उन्हनि हिन खे इस्पताल पहुचायो, जिथे हिन जो इलाजु हलियो। जॾहिं होश में आयो त हू पंहिंजो पाण खे इस्पताल में ॾिठो ऐं पंहिंजे माइटनि खे सॼी ॻाल्हि करे ॿुधाई, जंहिं ते माइटनि खे पेशमानी थी। असां हिन ते पहिरीं कंट्रोल छो न कयो? अहमद पंहिंजे उदास पीउ खे ॾिसी चयो त बाबा, मूंखे माफ़ु करियो। मूंखे चोरीअ जी सज़ा मिली वई आहे। आईंदा आऊं इहो किनो कमु न कंदसि। हिन जे पीउ मुर्की हिन ॾांहुं निहारियो, चयो त पुटु ॾिस, तोखे चोरीअ जी सज़ा मिली आहे। हाणे तोखे सज़ा न ॾींदसि, पर आईंदा कॾहिं बि चोरी न कजां। ईअं सज़ा मिलंदी आहे जीअं तोखे मिली आहे।